छै जुग। अगे क्या ना बात करै छी? सहिए कहै छियो। हमें जन्मल ही तो लालटेन लगा खड़ा रही। हाँ। ओहि मुँह में लाज नहीं लागे छौ। आगे? हाँ। तू केना के कहै छी जे तू जन्मल ही तो लालटेन लगा हम खड़ा रहियो? तू कानै रही केना? कहने केना? केना कानै रहिए? एना के कानै रही। बतबियो। की बतेबही तू हमरा? एना के कानै रही। केना के? फर भागल कि हमें हमरा लग से बात नहीं बनाबी ओते। ने कानै रही ने। एहने कानै रही ने। माँ जी। अहाँ दुल्हन। 2 मिनट के समय हमरा दियो। से किया? अहाँ के हम बेटा से मिला देब। एक बोल न की बात छै गे? 2 मिनट के टाइम कहलको। हाँ। दे देली। नहीं देलिए ये गे? नहीं दिए। से की बात छै? हे बे बड़का बाबू बैठ के ताकै छौ। गलती भेलो एको जरा त पकड़ के सर सरा देतो। हे गे हे लबड़ी लबर लबर करी क्या करना पड़े छै गे? आगे? माँ जी। हाँ। अहाँ के हम बेटा से मिला देब। की कहलो? अहाँ के हम बेटा से मिला देब। तो बेटा से मिला देबो? हाँ माँ जी। ठीक छै, तोरा हम 1 मिनट के समय दे दै छियौ। ठीक छै, जइयो। लेकिन जइहो नहीं कथो। ठीक छै। जोगी राजा बेचारी। हाँ जोगी जी। की बात छे बेचारी? आहे कियो तोरा नाम है जोगिया। आहे कहाँ तोरा है धारा हो लागई है। किया हो जोगिया कोन कुल के लागई छ बाला कने हो राम। आहे गोरखपुर गरिया है घर। किया बेचारी। नाम कहे बिमाला बैरा गयती। सही सही बात जोगिया। आहे साही साही हाल बतारी। आहे हमारो ये बात तबियो बैरागिया। आहे तोहरो तई पे करिया। किया हो जोगिया दिहा जोगी हमारो पता इने हो रम। अलख नंदन गुरु गोरखनाथ की जय हो बेचारी। हाँ। घर हमर गोरखपुर लागे छे बेचारी। हमर नाम विमल बैरागी लागे बेचारी। पिता पिताजी के नाम? तोरा पिताजी के नाम गुरु गोरखनाथ लागे बेचारी। हाँ जोगी छिया। हम असली जोगी छी बेचारी। सही में? हाँ सही में। हाँ भाग जेबै। एमे भागे की बात छे बेचारी? यहाँ के द्वार पर एक सुबह से छिए, यहाँ भिक्षा नहीं दिलिए। अब हम जा रहा छिए दोसर द्वार पर मांग चिंग के गुदरी प्राण लेबे बेचारी। ठीक छै, जा सकै छिए। ठीक छै बेचारी। आ बाबू सब भागल। ए हो समाज भाई। गप करै छी गे? पचबरिया घर में आगि लागलो। की भेलै से? हे बे देखी ने। के छै दुल्हन गे? नहीं गे, दादी छियो तोहर। उ की कहै छौ गे? के? हे उ। की कहै छै? कहै छै रे मोहना। हाँ। बड़की माय के 2 गो दांत काट ले। के कहै छै गे? हे कानो काट तो भाग जल्दी से। फिर भागल के हम हमर के दांत ना कान काटते गे? कहै जे छै। उ थोड़े कहै छै, तोरा के कहबा आबै छी। कहै छौ गे बुढ़िया तोहर दांत नोच लेबो। सुनली? हाँ सुनलिए, कहै छै तऽ कहे दही। हमर दांत नोच लै छै, हमर कान नोच लै छै। एगे छुबै भी ओने। किया गे? गे हमरा देह लग से अलग रहो, से हम कह दै छियौ। माँ जी। हमरा देह लग सटे के कोशिश है, भागले उठने। पहिलुकबा से नीक लागै छी कि नहि? नहि, तोरा सनक एहिठिना कोई नहि छै जेहन तू छीही। तू बहुत सुंदर लागै छीही। माँ जी पहिलुकबा से नीक लागै छी कि नहि? कहै छौ तोरा से बढ़िया कोई लागबे नहि करै छै। जेहन तू छीही ओहन कोई नहि छै। आहे सारंगी बा जइबैये सासू माँ। आहे गाम गाम में भिक्षा हे मांगबे। किया हे सासू माँ मांगी लेबै उतारी पूरा मन हो राम। उतारी पूरा हो। माँ जी। की बात छै हे? पहिलुकबा से नीक लागै छै कि नहि? हाँ खूब सुंदर लागै छै। हैं? हमरा देह लग से अलग रहल एगे छुबै ले गे। के गे? तू गे। के छुबेबे गे? तोरा सूद करे पड़ता। क्या हमरा सूद करबी तू? बड़का बालू केना के जेबी खाय ले देले? भागल हमरा देह लग से केओ ने गेल के हम। गोसाई घर केना जेबी निपार ले? के की भए गेलै? उ हमरा छुइ देलकै। हाँ गे छुबे गेली। छुबे गेली। सूद भए गेली आब। की कहली? आब सूद भए गेली। की कहले? माँ जी। हाँ। आब अहाँ के बेटा लागै छी कि नहि? जोगी जी एने आबै तऽ बाबू। हाँ माता जी। ए हो जोगी जी, अगर तू हमार बेटा छी हो तो शरम भरम से घर में रह जा, कथी रे नौटंकी करे छो बेटा? नहीं नहीं माता जी, ई गलती बात छे माता जी, यहाँ के बेटा नहीं छे माता राम। तू हमार बेटा नहीं छो? ना ना। तो तबे तो कथी ले घूमे छो जोगी जी, तू तो जा सके छो। हे माता राम, यहाँ के पुतों के दिमाग खराब भए गेल छे माता राम। की कहलो? यहाँ के पुतों के दिमाग खराब भए गेल ये। हे हो जोगी जी, हाँ। तोरा सन सन महात्मा बहुत हमरा दरवाजा पर अइले गेले बेटा, लेकिन हमर पुतोह एना नहीं करे रहे जोगी जी। तू कौन जोगी छो जाए तोरा देख के हमर पुतोह पागल के तरह करे छे बेटा। माता राम, एक सुबह से यहाँ के द्वार पर छिए माता राम, भिक्षा नहीं दिलिए माता राम, और देख लियो हमर सरंगी गुदरी पुरान छीन लेलक। तू कोनो गुनो मंत्र आर जाने छो की? ना ना माता राम, यहाँ के पुतोह के दिमाग खराब छे, एकरा ला जो बगले में बनमन की छे ओते एकर इलाज करा देबे। जोगी जी, हाँ। एक बात कह दे छी बेटा कि तू के? गुण गुण मंत्र नहीं न जाने छो हो। ना ना माता राम, हम छे गोरखपुर के विमल बैरागी छे माता राम। माँ जी। हाँ। एना अहाँके हाथ लागे ले नहीं देत माँ जी। आगे महगे पगला के लिए गे लागे छै एकर दिमाग गड़बड़ा गेलै। गे क्यों ओना करै छी गे? की बात छियै? की कहै छौ? के की कहै छै? हाक दियो बड़का बाबू के। की बात छै से बोलबही ने। अच्छा। की बात छै तू कहबी ने गे जे हे ई बात एना छौ। माँ जी। हाँ दुल्हिन। 1 मिनट के समय और दियो। अच्छा नेचुरल ए ए। हाँ। एने चल। रुक ने गे। एने चल। हे गे पगला गेलियै, क्यों ओना करै छी गे? टाइम दे देली तखनियो अखनियो। नहीं देबै टाइम, नहीं देबै तऽ और कोनो बात छै? कुछो ना कहै छै बड़का बाबू हौ। के छौ तोहर दादा छियौ? आगे बड़का बाबू हो, बड़का बाबू। माँ जी। हाँ दुल्हिन। 1 मिनट के समय दियो, अहाँके हम बेटा से मिला देब। की कहल हो? बेटा से मिला देब। बेटा से मिला देबहो? हाँ माँ जी। ठीके छै दुल्हिन, तोरा 1 मिनट के समय दए दै छियौ। आप नहीं दिए समय तमे। किए? एगो चीज सुन लियो। कथी गे? डगा डेगी वाला। डगा डेगी वाला? हाँ। कथी छै डगा डेगी वाला? सुनबै क्यों सुन ले। चल गे बुढ़िया डगा डेगी, हवा करी। चल गे बुढ़िया डगा डगी, हवा करी। हवा करी में चले बुढ़िया नाचे मेले में। हवा करी में चले बुढ़िया नाचे मेले। बुढ़िया आगे मागे पगला छी गे। बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया अरे बाबा। नाचे मेले में। बुढ़िया नाचे आगे हे बता यार छी गे, क्यों न करै छी गे? आगे अहाँ जाइयो माँ जी। दुल्हिन एक बात कह दै छी लेकिन। माँ जी। हाँ। गोर जरे गमार लूटे माँ जी। हाँ बोलो ने। आई अपना दोनों जीव में लड़ाई है तो देखे वाला एक सौ आदमी छे माँ जी। ऐ संसार में लड़ाई तो छोड़वे वाला कोई नहीं मिलता। की कहे ला चाहे छो तू? अहाँ कम बेटा से मिला दे। बेटा से मिला देबहो? हाँ। ठीक छै दुल्हिन, तू जा सकै छो, 1 मिनट के समय दै छियौ। जोगी राजा। हाँ बेचारी। कथी ला अपनो गजल खेपै छो, हमरो खेपाबै छो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। बेचारी एमे गजल के की बात छे बेचारी, तू तो अब हमर सामानो छीन लेलो, तो सामान तू हमरा दे दो, हम अपन चल जेबे बेचारी। हे हे कौन कौन करम हे तोरा ला न कैलिया। ठाकुर जी के पूजा करिया। हे हे पिया पर यसरा धलिया, पर पुरुष पर नजर उठेलिए। आजू मनमा पियाबा जोगी हुए। आजू मनमा बाबा। ए बेचारी, हाँ। आब तू कथी लेते तू अथी करे छ बेचारी? हमर सामान दे दे, तू भिक्षा नहीं देलो, हम चल जेबै दोसर दुआर पर बेचारी। सामान तऽ नहि दए सकै छी जोगी जी। तऽ ठीक।